राम राम। पूर्वांचलनामा भोजपुरी चैनल में आप सभी के स्वागत बा। हम हई शक्ति प्रकाश श्रीवास्तव और आप देख रहल बानी कार्यक्रम मतलब के बात। एनडीए के राह रोकी ईएमआई। जब से अयोध्या में बनल राम मंदिर में भव्य प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम भइल है, तब से बीजेपी के उत्साह देखे लायक बा। लोकसभा चुनाव के टाइम नगीचे आवत देख के बीजेपी और ओकरे गठबंधन के संघरिया पार्टी के लोग अब की बार 400 पार के नारा देत अपने चुनाव अभियान के शुरुआत क दिले बा लोग। लेकिन यह अभियान के उत्तर प्रदेश और बिहार में केहू राह रोके वाला लागता तो ऊ है MY यानी यादव और मुस्लिम समुदाय के मतदातावन के समीकरण। काहे से कि बिहार में लगभग 17.7% और उत्तर प्रदेश में 19% मुस्लिम आबादी और बिहार में लगभग 14.26% और उत्तर प्रदेश में करीब 8% यादवन के आबादी बा। ऐसना में ही मानल जाता कि विपक्षी दलन के INDIA गठबंधन के यह मतदातावन के भरपूर समर्थन मिली। खाली बिहार में लगभग 34% और उत्तर प्रदेश में लगभग 27% ऐसना मतदाता बाने। आ जो ऐसन भइल तो जान लीजिए कि ई लोग बीजेपी वाले NDA गठबंधन के विजय रथ रोक सकें। ऐसे मतलब साफ बा कि M और Y समीकरण बीजेपी और उनके सहयोगियन के लोकसभाई नारा बेमानी साबित कर दी हैं। एकर काट अभिन ले बीजेपी के लगे कुछ नहीं खे। उत्तर प्रदेश में अभिन ले INDIA गठबंधन बिखरल रहे, लेकिन कांग्रेस नेता प्रियंका गांधी और सपा सुप्रीमो अखिलेश यादव के बातचीत से सूबा में अब ई गठबंधन आकार ले लिहले बा। उत्तर प्रदेश में कांग्रेस और सपा के आपसी सहमति से कुल 80 लोकसभा सीटन में 17 और 63 सीटन पर और कुछ यही तर्ज पर बिहार में भी राजद के संगे सीटन पर सहमति बन रहल बा। यहाँ दोनों राज्यन में सपा और RJD के साथे कांग्रेस के गठबंधन होखला से ये बात तो साफ हो गई बा कि यह दोनों राज्यन में मुस्लिम और यादव वोटन के बखराव की संभावना लगभग खत्म हो गई। काहे से कि पिछले कुछ सालन के वोटिंग पैटर्न पर नजर डालल जाए तो उत्तर प्रदेश और बिहार में जब जब कांग्रेस, सपा और RJD अलग अलग चुनाव मैदान में उतरल बा, हमेशा मुस्लिम वोटन में बिखराव भइल बा और ओकर फायदा बीजेपी के मिलल बा। उत्तर प्रदेश में सपा और कांग्रेस और बिहार में RJD और कांग्रेस के अलग अलग प्रत्याशी होखला पर मुस्लिम वोटर यह असमंजस में पड़ जाने कि आखिर कौन बीजेपी के प्रत्याशियों के हरा पाई हैं आ के ओकर रोक पाई। यह तरह के एह बार समीकरण बन गईला से यह दोनों राज्यन के कुल 120 लोकसभा सीटन पर बीजेपी और ओकरे गठबंधन NDA खातिर मुश्किल बढ़ सकेले। आज एक कार्यक्रम में बस इतने। फिर आप सबन से मुलाकात हुई यही समय यही चैनल पर। तब तक खातिर राम राम।